जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी हूँ। आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, आज छेरछेरा के त्योहार है और छेरछेरा त्योहार के आप सब्बो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई है। छेरछेरा के त्योहार मतलब आज अन्न के दान करथे संगवारी हो। ये हमर पूरा छत्तीसगढ़ में एला एकदम पारंपरिक तरीका से मनाए जाथे संगवारी हो। जैसे कि आप मन भी मनाओ, हमन भी मनाबो। तो आप मन कैसे मनाए हो, आप मन बताओ संगवारी हो छेरछेरा के त्योहार ला। हमन तो आज इसने छोटे मोटे से कुछ मनाए हमन, है ना। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो। लो। बस, बस, बस। चाय। तो यहाँ पे आए हैं हमारे दीदी की सहेली, फिर मैं चाय नहीं पीती हूँ। ये चाय नहीं पियो कहिथे, कॉफी बने है, लेकिन कॉफी है तो खुशी, दीदी। कॉफी तो खुशी खुशी उठा ली तो हुआ। नहीं तो नहीं पियो कहत रहिसे। कभी कभी चल जाता है, मौसम ही ऐसा कुछ सुहाना है। कॉफी दीदी के साथ पीना है। और मोर बेटी कैसे चटक के बैठे, देखा था? ये मेरी बेटी, बोल तो बेटू, आरू। नवा पुराने ऐसे नहीं कहा, मैं आके बैठ गई ऐसे ही कहा। मौसी का बेटी है ना? ऐसे हाथ निकाल के बोलो ना, हाथ निकाल के। और इधर मोर बेटा सोए हवे मस्त फुर्सत से। हम इतना हल्ला गुल्ला करत हन, ओकर बावजूद भी नहीं उठत है। इसकी भी बात सुनो। हाँ। बेटी हो? मौसी की बेटी। मौसी की बेटी है, वेरी गुड। अब मौसी के पास रहना है, ठीक है? मौसी को परेशान करना। मौसी तुमको डलिया में बैठा के लेके जाएगी, ठीक है? ओके बोलो। बोलो ओके। हाँ। बड़ी मम्मी कैसी है? हाँ। हाँ, हाँ, बड़ी मम्मी। नहीं, बड़ी मम्मी को परेशान करने में मजा आता है ना? हाँ। एकदम, फुल। दोपहर में सोने नहीं दी है मेरे को। मम्मी को परेशान करने में बड़ा मजा आता है ना? मेरी तरफ से भी करोगे? हाँ, हर बात में हाँ। हाँ, हाँ। अरे दीदी, सॉरी। आस्था दीदी। आस्था दीदी। क्या हाँ? तो ये तरफ आस्था के कल के ड्रेस के पूरा प्रिपरेशन चलत हवे, यदि आप मन देख सकत हव। कल ये डांस में है, पर सबसे पहले एकर पंथी वाले में हवे शायद कल ना। कौन कौन सा है तो डांस के? पंथी डांस। और छनर छनर परी। अच्छा, तो पंथी नृत्य के लिए ओकर ड्रेस और का बोलथे जो ओला नहीं से मन कहाँ है? अच्छा, तो ए दे वो दीदी है लेके आई सब है, एले सब ला एमा ए दे ऐसे लगाए की दिखा, ऐसे पकड़ा था। ये दे, तो मैं आप मन ला लगा के दिखाता हूँ कैसे होथे, ठीक है? तो ये मस्त ना ना। हाँ, भर। किसमें किसमें कलर भरती है? हाँ। हाँ, भर ना तो। पेंसिल रखी नहीं है। वो तो पेन है बेटा। पेन से मत करना। पेन से मत करना, पेंसिल से कर, पेंसिल दे दे। हाँ। क्या क्या चीज का? एक इसका और एक उसका। अच्छा, हाँ। हाँ। लो ना, सबका एक साथ। उसका खिलाओ चाहे ना खिलाओ, मेरे को इसका चाहिए। तो उसका देंगे ना, अभी पार्टी रहेगा ना उसके लिए। नहीं चाहिए मेरे को। जाएगी कि नहीं रे, मेरे साथ रे, उसका होगा तो। हैं? जाना ना साथ में। वो मंजू पिए हैं जस्ट। तो अभी मैं फैंसी स्टोर जाहूँ, इसे करके सोचा था संगवारी हो, समय बहुत हो चुके है, ठंडी है बाहर, तो मैं अभी स्वेटर वेटर लगा के जाहूँ। पहन लेना तो। और जाने के लिए। मैं पतला वाला पहनती हूँ। पतला वाला पहनती है? हाँ। कैसे पतला वाला स्वेटर को? हाँ। तेरे पास पतला वाला स्वेटर है? हाँ। कौन दिलाया है? हाँ। मैं तो मोटा वाला स्वेटर दिलाई हूँ, कैसे पतला वाला स्वेटर बोलती है? मम्मा, पतला वाला स्वेटर तो यही है ना? क्यों बोलती है? अब मोटा वाला स्वेटर कौन दिलाई? पापा। तेती बर गाय ह घुसर गे हवय, ओला भगात हन। हो चुके हे अभी शाम के बेरा, अंधेला हो चुके हे, आप मन देख सकत हव एकदम ज्यादा। एकदम ज्यादा अंधेला हो चुके हे, शाम के भी 6:30, 7 बज चुके हवे, तो भी देख सकत हव एकदम हमर बाड़ी के नजारा। और दीदी हर यहाँ पे घूमे ले जावत हे, बाड़ी ला हमर देखे ला पहली बार आए ना, एकर कारण। और देख सकत हव, तब सोचे हन ए बार कि अच्छा से मनाबो। मोर बाबू के भी फोटो शूट करहूँ और फिर हमन ह घूमे ल भी जाबो, ऐसे करके सोचेन। काबर कि जब मैं गाँव में रहिथव ना, कुछ कुछ चीज़ ऐसे होथे कि जब मैं गाँव में रहिथव ना, तो मोला गांव के चीज़ ह अच्छा लगथे। और ऐसे है कि 26 जनवरी, 15 अगस्त है ना, वो चीज़ ह मोला कवर्धा च के अच्छा लगथे, काबर कि वहाँ गांव में ये सब चीज़ नहीं होवय, माहौल वहाँ के अच्छा नहीं रहय, बस ध्वजारोहण हो जाथे अपन अपन स्कूल उस्कूल में, और बस उतने तक के ही सीमित रहिथे ना। तो हमन तो घर में रहिथन, त हमन ला वहाँ जाना ही नहीं होवय। और कवर्धा में ऐसे है कि ग्राउंड वाउंड में होथे नहीं हर कुछ ह, तो हमन देखे ल भी जा सकत हन वो सब चीज़ ला ना। तो वहाँ मतलब उतना मज़ा नहीं आय वो सब चीज़ के, 15 अगस्त, 26 जनवरी के। जो चीज़ कवर्धा में है वो चीज़ मतलब वहाँ अच्छा नहीं लगे, और जो चीज़ यहाँ है वो वहाँ है, वो चीज़ यहाँ अच्छी, मतलब त्यौहार ला वहाँ छत्तीसगढ़ी त्यौहार मन ला ना एकदम अच्छा से मनाए जाथे ना। छेरछेरा है और कुछ ऐसे टाइप के, मतलब पोला है, वो सब त्यौहार मन ला यहाँ अच्छा से नहीं मनावे, मतलब कवर्धा में वो सब त्यौहार मन ला गाँव में अच्छा से मनाए जाथे ना। तो मतलब अपन अपन हर चीज़ के मतलब वो है, शहर के भी अलग कुछ फ़ायदा है और गांव के भी अलग फ़ायदा है। तो वो सब चीज़ के फ़ायदा मैं उठा लेथों संगवारी हो ना, गांव में भी रह के और शहर में भी रह के, तो बड़ा अच्छा लगथे। चलो देखथन ना, ये बार हमन अभी 26 जनवरी में का करथन, घूमे ल जाबो, ग्राउंड वाउंड देखे ल जाबो और लइका मन के डांस वांस है ना, ओला भी देखबो, इसे करके सोचत हन, है ना। तो चलो आप मन ह मोर ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो और मिलथन आप मन ला थोड़ी देर के बाद, ठीक है। तो चलो हमन अभी जावत हवन फाइनली, बहुत टाइम के बाद अब फैंसी स्टोर सामान खरीदे। तोर लिए का का लाना है? का लाना है तोर लिए? पोनीटेल। पोनीटेल? हाँ, अलग अलग पोनीटेल, ब्लैक। और तो रिबन कहात रहे का? हाँ, चौड़ा वाले, सफेद। व्हाइट कलर के? हाँ, एकदम चौड़ा? हाँ। 1 मीटर हो जी? हाँ, हो जी, अतका चौड़ा ला दे। हाथ में लगाना है कि कहाँ लगाना है? एमा लगाना, हाथ में लगाए वाली। तो चलो हमन अभी जात हमन फैंसी स्टोर। फाइनली देखबे ना बाबू ला, ठीक है? एती बार आहे दूध वाले भाभी के यहाँ, ये दे, बड़े अम्मा लेत हे। अब एती चाचा खड़े हैं, हमर बातचीत करत हुए। और हमन निकल चुके हैं अपन। ये दे, ये मटकुलिया टूरी कैसे रही, देख तो संगवारी हो। ये दे ना। तो चलो आप मन ह कंटिन्यू वीडियो में बने रहो, हमन मिलथन आप मन ला फैंसी स्टोर में, ठीक है। तरफ भैया। हमर हो चुके शॉपिंग, हमन जात हन अभी। हमन आगे गुच्चू के दुकान संगवारी हो, आप मन देख सकत हो। ए तरफ पुलिस वाले आवत हवे। कवर्धा में आजकल पुलिस के गश्त ज्यादा बढ़ चुके हवे। टूरी बैठे हैं पेट्रोलिंग वाले पूरा। फाइनली हमर गुच्चू हो चुके हैं रेडी, बना के तरफ ठंडा ठंडा गुपचुप ला खवाही का, गरम नहीं है कुछ। एकर पास तो आगे, खा तको तो नहीं, कैसे लगिस? महूँ खा के बताहूँ संगवारी हो, तभे पता चलही। दूसर के मुँह नहीं खाना चाहिए। मस्त खट्टा। तो चलो आप मन यहाँ वीडियो में कंटिन्यू बने रहो, ठीक है? ये दे, पिंक। और ना मोर बेटी बर चूड़ी लाए हंव एकदम मस्त वाले, देख सकत हो संगवारी हो, एकदम मस्त दिखत हे नहीं? अउ अरे ऐसे मत निकाल तो बेटा, ये दे तेरे लिए। और ये दे पिन लाइन, ये दे मस्त टिकली वाले, इसको लगाएंगे ना तो अच्छा दिखेगा। ये तो मेरे पूजा करने का है। और ना ये ना आस्था दीदी के लिए है ना, अच्छा लगिस हे? ये मेरा है। हाँ, पहन के देखना इसको। मम्मी, ये भी तो लाल वाला है। हाँ, इसको पहन के देख। मम्मी, तो पहन, मम्मी तो कल ना, कल 26 जनवरी है ना, तो ओखर लिए, ठीक है? ये दे, पहन के दिखा, हाथ दिखा, हाथ दिखा। ये ये मेरा है। ये मेरा ही है। ये जूम करना रही मेरे लिए, लाना पास में रे। ये देखो, मस्त सुंदर दिखत हे। तो यहाँ पे मैं रेडी होत रहेंव संगवारी हो, आप मन देख सकत हव पूरा सीजी लुक में। तो मैं आज सीजी लुक में एकदम पहली बार, पहली बार मतलब कि रेडी होत रहेंव। एक बार भी मतलब कभी मतलब बचपन में, जैसे कि डांस वांस करत रहेंव ना, वो टाइम में ना हो रहेंव दो एक बार। लेकिन अभी जब बड़े होए के बाद मैं कभी भी मतलब सीजी लुक में एकदम मतलब कभी भी तैयार नहीं हो रहेंव। तो आज मैं सीजी लुक में एकदम रेडी हो चुकी हूँ, आप मन देख सकत हो। अभी कुछ कुछ बाकी हे मोर रेडी होए बर, तो काबर रेडी होत हूँ ओला भी आप मन ला बतात हूँ। मोला बनाना रहिस रील्स, एकर कारण मैं ह रेडी होत रहेंव संगवारी हो। तो ये दे आप मन देख सकत हव, एला लगाहूँ मोर सिर में। एकदम मोला ना मतलब बैगिन वाले एकदम फीलिंग आत रहिस संगवारी हो, जैसे कि हमर आदिवासी बहिनी मन, जैसे कि मैं भी आदिवासी हूँ, लेकिन जैसे कि हमर आदिवासी बस्तरिया मन पहिनथे ना, वैसे टाइप से फीलिंग आत रहिस हे संगवारी हो। एकदम अच्छा लगत रहिस हे, स्ट्रॉन्ग फीलिंग आत रहिस हे एकदम ज़्यादा। तो ये सब ला मैं हर लगा के अब तैयार हो जाहूँ, ठीक है। तो आप मन ह चलो, वीडियो में कंटिन्यू बने रहो और देखती रहो, ठीक है। चलो संगवारी हो, फाइनली मैं हो चुकी हूँ रेडी। आप मन देख सकत हो मोर छत्तीसगढ़िया लुक ला। अभी ये दे, आज मैं छत्तीसगढ़िया लुक में एकदम रेडी होए हूँ। कैसे लगत हूँ आप मन बताओ। फेस मेकअप नहीं करे हूँ मैं, नॉर्मली हूँ। अउ एहा फिल्टर में तो आ जाही, है ना, तेकर कारण मोला ज़्यादा मेकअप करना पसंद नहीं है संगवारी हो, नॉर्मल रहना ही ठीक लगथे ना। त मैं ह तो ज़्यादा मतलब मेकअप ही नहीं करों संगवारी हो। जब भी मतलब मोला देखहू ना, मतलब वैसने नॉर्मल घर में रहिथे वैसी टाइप के रहिथों मैं। मोला मेकअप करना पसंद नहीं है। नॉर्मली मैं लिपस्टिक लगा लेथों और पाउडर। लिपस्टिक बस मोला थोड़ा अच्छा लगथे, इसे करके मैं लिपस्टिक लगा लेथों, फिर मैं ज़्यादा कुछ मेकअप नहीं करों, ठीक। तो चलो बने रहो वीडियो में कंटिन्यू, ठीक है। का साग खास? आलू। अभी का खात हस त? पान बनात हस? पान खात हस? रोज खाना खा के खात हस का? अउ मंदिर के बजे जात हस? 4 बजे? सुबह 4 बजे? सुबह 4 बजे? त कौन सा मंदिर में जात? बूढ़ा महादेव में? बूढ़ा महादेव में बहुत भीड़ आत होही ना अभी तो। अरे। अरे आगे वो कत्ता बेटी। तो चलो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग वीडियो यहीं तक हवे, यहीं तक समाप्त करता हूँ आज के वीडियो ला। और मोर चैनल में आप मन कंटिन्यू बने रहो, ठीक है। तो आज के मोर वीडियो आप मन ला पसंद आइस होही त लाइक कर दू, कमेंट कर दू, अपन अपन संगवारी मन ला शेयर कर दू संगवारी हो, ठीक है। अपन मया दुलार ला बनाए रखना आप मन हा, ठीक। अउ जो मोर चैनल में नवा हो, ओ मोर वीडियो मन ला लाइक कर दू, अउ जो मोर चैनल में नवा हो, ओ मोर चैनल ला सब्सक्राइब कर जाओ संगवारी हो, ठीक है। तो चलो अब मिलथन नेक्स्ट वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक लाख।